बोलो द्वारकानाथ की जय हो। हाँ, तो भगवान की दया सूं केवे, शारद माता तने बीनवां, गणपत लागूं पांय। पांव। रामा कंवर को गावां ब्यावलो, हिरदे द्यो समझाय। जय हो। पहलो परचो दियो पोकरण रे मां रुणीचा के माई। माई। ग्यारस बारस बार बलि रा बरत करो म्हारा भाई। जय हो। दला सोढ़ के किन्या जलमगी अमर कोट के माई। माई। सोना री कटारियां नाळा मोळ्या, सोवन थाळ बजाई। अरे, अरे। मंगलाचार कामण्या गावे, घर घर बटे बधाई। वाह, वाह। पीर बड़ा पृथ्वी का राजा, कमी न राखे कांई। कांई। शेष कला का धणी रामदे सिमरिया हाजर आई। तो भगवान की दया सूं अमरकोट के माय हाँ। दलजी सोढ़ा के एक किन्या जलम लियो है। वाह, वाह। तो भगवान की दया सूं दलजी सोढ़ा। हाँ। कांई भी किन्या का पालणा के वास्ते सोचे है। अरे, अरे। और कांई देखा अमर बात बणे, कांई राम सबाई सुणे सा। बेटो। भगत और भगवान की जय हो। हाँ, तो केवे दला सोरठा ने हेला पाड़िया, सुणिए बेनड़ बाई। बाई। घूम घुम्यालो पेरो घाघरो, राय डकण को चीर ओढ़्याई। हाँ। बाळां बाळां में मोतीड़ा सिणगारो, सोळूं सिणगार सजाई। अरे, अरे। आ थाळ भरो गज मोतियां, बीरमा ने बूझण जाई। हाँ। आधी आधी रात पेलका तड़का पे जाय बीरमा ने जगाई। जगाई। सूता हो तो बीरमा बड़का सूं जागो, थे चालो ने रावळा के माई। माई। दलजी सोरठ के एक किन्या जलमगी, अर जाका नखतर बार बताई। वाह, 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 वाह। त्रेता जुगां का बीरमो हेर्या टीपणा, हेर्या वेद पुराणा। अरे, अरे। असंग जुगां का बीरमा बांच्या टीपणा, बांच्या ए वेद पुराणा। पुराणा, ओल्ड। हैं? हाँ। वो कहीं। वाह जी, वाह जी गुलाब जी। तो भगवान की दया सूं। हाँ। चोखा बारां चोखा नखतरां भली सुगंधी जाई। अरे, अरे। ए भाई, पढ़्योड़ा की बातां है देख, म्हारे बस की बात कोनी। जलम तड़ी को नांव राजका नेतल के बतलाई। वाह, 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 वाह। पीर बड़ा पृथ्वी का राजा, कमी न राखे काई। अरे, अरे। कानां सुण्या का पाप कट जावे, दिल धोखा मिट जाई। वाह, वाह। सहस कळा का धणी रामदेव जी महाराज, जुग में जोत सवाई। तो ई प्रकार से वो बिरामण कियो है। हाँ। कहे दलजी, हाँ। ईको पहले को जन्म राधका है। या। और ईको नाम लड़की है, लेकिन आ अवतारी पुरुष है कोई। वाह, वाह। भगवान को रूप है कियो। अरे। हाँ, तो भगवान की दिया सूं बिरामण है। बिरामण राधका जी को नाम लेता ही दलजी सोढा मन में विचार करियो के बिरामण जगत गुरु हुया करे। हाँ। अर वेदां का जानकार हुवे। वाह, वाह। अर सही में ही हुवे, बार कई कई जगह पंचांग जकी बातां बतावे जकी हुवे ही है कि भाई फलाणी टाइम का ग्रहण है। जय हो। जब पंचांग की हुवे लेकिन हुवे तो ही। हाँ। तो दलजी सोढा विचार करियो, आपणे कोई आ लड़की शुभ है। हाँ। जो ईके पालणो बनाणो है तो कियो कोई चंदन की लकड़ी ल्यार बनावां। वाह, वाह। हे भाई, कियो माळियां के जाय और चंदन की लकड़ी ल्याय। वाह, वाह। और ई बाई को कियो पालणो बनाणो है। वाह, वाह। तो काई माळियां के द्वारे जावे। हाँ। अर काई चंदन मुलावे। अरे। अर काई आगे की बातां बणबा में ही। अबे सा। अबार कहूं देखो तो एक नाम। बजो। हाँ, दरबारां सूं चाल्या रे बाबाजी रे। दरबारां सूं चाल्या वो बाबाजी वो। हो घर माळियां के जावे रे बुआ बाई सा। हाँ, घर माळियां के जावे जी बुआ बाई सा। ओ। गुरु महाराज कोई रियो बेटी सभा जुगा जुगी जीवो। या। हाँ, भगवान की दया सूं केवे दरबारां से चल्या बुआ जी। हाँ। और घर माळियां के जाई। अरे, अरे। दला छोड़ के किन्या जलम की कियो चनण को रूंख। बताई। क्यों जी, निजराना का ही लाख रुपया लागे, मंगो बहुत है। ए बाबा। ए लागे लाखां पर लाख बधाई। बधाई। क्यों भले ही देशिया। हाँ। पण रूंख तो चनण को ही चाहीजे। वो ही चाहीजे। दरबारां से चल्या बुआ जी, घर खात्यां के जाई। वाह, वाह। दला छोड़ के किन्या जलम की पालणियों घड़ ल्याई। अरे, अरे। ओरां कोरां पर सवा कोयली मांडो, बीच में मोर मंडाई। हाँ, पीकॉक। दरबारां से चल्या बुआ जी, घर पटवा के जाई। वाह, वाह। दला छोड़ के किन्या जलम की एक पालणी बण ल्याई। या। हे पटवा जी। हाँ। इयान को पालणो बनाणो है। हाँ, ब्यूटीफुल। ओरां कोरां पर मोर पपैया मांडजो और बीच में एक चांद मंडाजो, पूरो पुण्य को बढ़िया। हाँ, या। हाँ, पीर बड़ा पृथ्वी का राजा, कमी न राखे कांई। वाह, वाह। कानां सुण्या का पाप कट जावे, दिल धोखा मिट जाई। अरे, अरे। शेष कला का धणी राम दे। हाँ। जिकी भाले ही जोत सवाई। तो ई प्रकार सूं बी कन्या का लाड कोड करिया है। हाँ, बढ़िया। और बीको जत्तो भी उछाव हो, हाँ। जको सब करियो है। जाओ। और देखां कुण कुण ने बठे खुशी करे, हाँ। और कुण कुण ने और बुलावे तो और आप सुणता रहियो। बोलो अजमल घर अवतार की जय हो। हर जी जी नर मिलो और आडे मारग जाए। पूजण ने घोड़ो दियो, बाबा दूध पीवण ने गाय। गेरा गेरा ढोल बजाओ जी, आ बेटा ढोली का। बात बजाओ। दरबारां सूं चाल्या ओ बाबाजी, ओ दरबारां सूं चाल्या ओ बाबाजी, ओ जी घर तो कुम्हार के जावे जी, आ बेटा ढोली का। घर कुम्हार के जावे जी, आ बुआ बाईसा। दल्ला रे सोढ के कंवर भाई जन्म्या। सोढ के टींडा भाई वो जन्म्या। ए जिथे कुंभ कलश घड़ ल्यावो रे, हाँ, बेटा कुम्हार का। कुंभ कलश भर लाजे रे, आ बेटा कुम्हारा। पीर जी पधारे बापजी, पीर पृथ्वी को राजो। ओ पीर जी पधारे बापजी, पृथ्वी को राजो रे। बोलो कमी न राखे महाराज रे, हाँ, अजमल अवतारी। कमी न राखे वो महाराज वो, अजमल अवतारी। बोलो। वाह, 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 वाह। पहलो नाम भगवान को ई रियो। हाँ, क्या कियो? हाँ, देखो, यान कियो है। हाँ। दरबारां से चल्या बुआ जी, घर नाई के जाई। जाई। दल्ला सोढ के किन्या जलम गी, एक बढ़िया बांदरवाळ तो बंधाई। दरबारां से चल्या बुआ जी, घर ढोली के जाई। हाँ। दल्ला सोढ के किन्या जलम गी, जंगी ढोल बजाई। हाँ, बना दे डीजे ने। हैं? हाँ। दरबारां से चल्या बुआ जी, घर कुम्हार के जाई। अरे, अरे। दल्ला सोढ के किन्या जलम गी, एक कुंभ कलश घड़ ल्याई। वाह, वाह। तो सबने जती भी बाने देणो हो, जतो सबने दियो। हाँ। और सबने याद करिया। वाह, वाह। क्यों भाई, म्हारे तो क्यों लड़का जतो उछाव करियो हूँ। जाओ, जाओ। कमी कोई बात की नहीं राखणी है। हाँ। तो बिरामण है, बाने भी मतलब हीरा पन्ना को थाळ भर घाल्यो। हाँ। हाँ, कोई बात की कमी कोनी। बे बिरामण भी राजी हो गो। वाह, वाह। राजी हो गयो और वो बिरामण आ सोची क्यों, हे भगवान, हाँ। अगर म्हारा भाग्य में लिख्यो हो तो आपने अरदास करूं कि एक सगाई वालो मामलो म्हारे ही हाथ आ जाए। हाँ, मौज बढ़ जाए। तो क्यों जोरदार काम बैठ जाए। ए, दलदर दूर हो जाए। हाँ। भगवान की दया सूं बिरामण, हाँ, बार बार में फेटो राख्यो। जाओ। और दलजी सोढ हूं या ज्यादा ही राख्यो लगाव। हाँ। दिन बढ़ती कन्या रात बढ़ी। बढ़े। अर क्यों होशियार हुवे। हाँ। दलजी सोढा विचार करियो बिरामण ने देखता ही। हाँ। क्यों अब आपने क्यों सगाई के वास्ते क्यों बिरामण ने बुला लिया तो ठीक रहे। ए, बढ़िया रहे। तो क्यों 12-6 महीना या 2 साल, हाँ, 3 साल फिरवा में लागसी, आराम चोखो ठिकाणो देखस्यां। वाह, वाह। हाँ, पीर बड़ा पृथ्वी का राजा, कमी न राखे काई। काई। कानां सुण्या का पाप कटे, दिल धोखा मिट जाई। वाह, वाह। शेष कला को धणी रामदेव जी की बालई जो सवाई। तो काई बिरामण ने आवाज लगावे। हाँ। अर काई बिरामण चरण चौक में आ जावे। वाह, वाह। काई दलजी सोढा बीने समाचार सुणा देवे तो काई बात। बड़े। छोड़ थाने हेलो पाड़्यो रे। दल्ला रे छोड़ थाने हेलो ही पाड़्यो रे। ओ राजा रे बिरामण हाजर आवो जी, रंग रा मेला में। बोलो राजा रे बिरामण हाजर आवो जी, रंग रा मेला में। ओ 7 बरस में आ नेतल बाई जी हो गया। आ 7 रे बरस का नेतल बाई जी हो गया। ओ जी आंखो रे बारा ढूंढण ले जाओ जी, ये बेटा जोशी का। आ वर ढूंढणी ने जाओ जी, आ बेटा जोशी का। चोखा रे घर बाई का, चोखा रे ठिकाना रे। चोखा रे वर बाई का, चोखा रे ठिकाना। ओ जी अमर बींद परणावो जी, ए कंवर बाई ने। आ अमर बींद परणावो जी, आ कंवर बाई ने। पीर जी बड़ा रे बाप जी, पीर पीतमी का राजा। पीर जी बड़ो बाप जी, पीतमी का राजा। ओ जी बोलो कन्या ने राखे लो महाराज वो, हे अजमल अवतारी हे। कन्या ने राखे वो महाराज वो, अजमल अवतारी। हे हाँ। बोला क्यों? बोलो नाम भगवान कोई रियो, बेटी सभा जुगा जुग जीवो, हुंकारा देबाळा दूध पतासा ही पीवो। देखो, मैं तो कह दियो। हाँ। अब केवे दरबार से चलिया बुआ जी। हाँ। दल्ला छोड़ थाने हेला पाड़्या। हाँ। राज बिरामण हाजर आई। वाह, वाह। 7 बरस में नेतल बाई जी होगा, आंको बर ढूंढण ने जाई। बिरामण मन में विचार कर्यो, भगवान सुण तो ली। हाँ। आपां आ ई तो चावां। जाओ। अर आ ई बात आपां ने मिल गई, अब कमी कांई बात की है? हाँ। हे महाराज, क्यों टाइम लागेलो? हाँ। अमरकोट में दलजी सोढा देख कर कियो, भले टाइम कोनी, मन्ना लाग जाए, चाहे सालां लाग जाए। वाह, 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 वाह। पण महाराज, सगाई तो थाने करणी है। हाँ, पक्की। सोना रूपा का नारियल ले रवाना होबा लाग्या। हाँ। क्यों महाराज, एक बार सुण लीजो। अरे। वो बिरामण केवे, म्हारी सुणेड़ी है, कांई ठा कती सगायां कर दी। ए, बोली। अजी क्यों बियां बात क्यों काटो, सुणो तो सरी। हाँ, पूरी सुणनी चाहिए। चोखा घर बाई का, चोखा ठिकाणा। हाँ। तो बिरामण कियो, बस आ ई बात ही की? कियो, हाँ। नहीं, अमर बींद होणो चाहिजे। ए, अमर बींद। आपणे नेतल ने परणावां, जको बींद कदे ही मरणो नहीं। हाँ। बिरामण मन में विचार कर्यो, आ बात सुणबाळी है। हाँ। यान की सगायां तो क्यों कोनी करी? हाँ। तो कियो, जरा बस कियो। जरा तो कियो, दलजी सोढा ने केवे बिरामण। हाँ। कियो, बहुत टाइम लागेगी, पण पाछे को निगे राखजो। ए, घर परिवार को। हाँ। खर्चो पाणी पुगाता रीजो, कांई ठा 12-6 महीना लाग जाए। हाँ, राशन पाणी। तो कांई वो राज बिरामण हाँ। आपका पंचांग ने खोल हाँ। और शुभ मुहूर्त देख। ए, वाह, वाह। अर कांई टाइम टेबल बठूं रवाना हुए। वाह, वाह। अर कांई आगे की वार्ता बणबा में आवे, कांई राम सबाई। सुणे सा। बोलो द्वारकानाथ की जय। आधी आधी रात बिरमा। बिरमा। अरे रियो पैर वाळो तड़को। अरे वो पीर मुरकरी रे चढ़ाया जी। ओ आधी रात पैर वाळो तड़को, पीर मुरकरी रे चढ़ाया जी। एक दोय पासो बसियो गेला में, उग्यो जयपुर के माई दियो। जय हो, वाह भाई, क्या बात है? ओ जयपुर हेर जोधपुर हेरियो। भाई का जोड़ा को बरनाई दियो। दूधाजी को बिरमू हेरियो रे मेड़तो। जोड़ी तणा बरनाई जी। वारी वारी को मारा द्वारका रा नाथ। बाप जी रो पार कोनी पायो जी, घणी घणी खमा रे कंवरी तपधारी ने। ओ राज बिरामण सारे ही ढूंढायो, ओ राज बिरामण सारे वो ढूंढायो। नेतल का जोड़ा को बरनाई दियो, वारी वारी वो मारा द्वारका रा नाथ ने। बाप जी रो पार कोनी पायो, जीवो रे जीवो, जीवो रे जीवो, वारी बलियारी रामा पीर। अजमल घर अवतार की जय हो। आधी आधी रात पैर वाळा तड़का बिरमा करी चढ़ाई। चढ़ाई। एक दो बासो गेला में बसियो, पुग्यो जयपुर के माई। हाँ, पिंक सिटी में। जयपुर हेर जोधपुर हेरियो, जोड़ी तणा बरनाई। अरे, अरे। दूधाजी को बिरमू हेरियो मेड़तो, जोड़ी तणा बरनाई। नहीं। कुछ बुध हेर मालवा में हेरियो, जोड़ी तणा बरनाई। नहीं। राज बिरामण सारे ही ढूंढायो, पण बर मिले नहीं। नहीं। बिरामण परेशानी हो गयो। हाँ, दुखी हो गयो। एक ही बात की खातर दुख पायो, केवल एक ही बात की खातर। हाँ। हाँ, बाकी कठे ही कोनी दुख पायो बिरामण। इया, इया। बा बात हती के बिरामण मन में विचार करियो, आपणू तो गांव में रेबो। हाँ। खैर, अगर वो बनड़ो कोई भी ने 100 बरस पूग जाई, हाँ। तो आपणे घिरे ही है। वाह, वाह। तो अब इको ठा काई पड़े, कियो सूझ्या ना बूझ्यो चोखो। हाँ। पेली पूछ ले आपां। जाओ। तो बिरामण जठे ही गियो। हाँ। जठे ही साख सीरी मिलाया, कोनी अड़े। हाँ। उमर ने देखे, कोनी अड़े। जाओ। लेकिन सुबह ही बात दस्तूरी करबाळी टेम का। हाँ। वो बिरामण कवे, सुनो, अब एक ही बात की अड़ांस, कियो काई? हाँ। अब तो महाराज कियो काई कोनी अड़ांस, नारियल देणू है। हाँ। कियो इयां कियां देणू है? हाँ। कियो जीसी कताक दिन है? हाँ, तगड़ो नान्यू। असी नहीं वे कदे मर जाए। हाँ। अब सगाई का मामला में रियण का नाम लेवे जा रीस तो हुई। हवे। जरा कियो महाराज, थे सगायां करबा आया हो कि या नान्या का खोटा सून करबा आया हो? हाँ। के भगवान की दया हूं दो चार एक भाई रामा ने लगावे। वाह, वाह। जो महाराज ने सागेड़ो जिमावे। ए करे आरती। बिरामण मन में विचार करियो, आपां तो आया बाई की सगाई करबा ने, आपणो मंडगो ब्याव। ब्याव। आपां तो ई वास्ते पाछा चल्या चालो तो ही ठीक। हाँ, बढ़िया। नहीं, आपणा तो जावेला समाचार। समाचार, न्यूज। तो काई राज बिरामण पाछो अमरकोट में आवे। अरे। काई साथ की सहेलियां में झूला झूलती नेतल बाई मिल जावे। हाँ। और काई आगे की वार्ता बणबा में आवे। हाँ, नेतल बाई जी हिंडर बागी में। नेतल बाई जी हिंडे वो बाग में। हे जी बीरमा ने बतलायो जी, नेतल बाई सा। आ, बीरमा ने जाई बतलायो जी, आ, नेतल बाई सा। ओ भगवान कोई रियो। क्या कियो? यान कियो है। हाँ। नेतल बाई इंडे बाग में बीरमा ने बतलाई। हाँ। कसी दिशा ने गिया देवता, मारी कठे करी सगाई। सगाई। अब वो बिरामण दुख पायोड़ो, वो देख रियो भाई। हाँ। पूछे ही मत कियो तू। अरे, अरे। अजी कियो महाराज। हाँ। बूझ वाली बात ही बूझ री हूँ। अरे, अरे। थे मारी सगाई करबा की आ तो बताओ तो सरू। हाँ। कियो भाई, फिरिया तो घणा ही, पण पक्की एक ही जगह कोनी करी हाल। वाह, वाह। तो महाराज फेर कियो पाछा इयां कियां आया जणा? हाँ। कियो बाबा, आ तो कोई बात हूँ बतासूं, पण एक माली बात बताए कियो कांई। अरे, अरे। कियो तन जन्मता ही कोई जानवर खा जाता या ले जाता, लार छूटती कियो। हाँ, बढ़िया रहतो। हे महाराज, सब आप आपको भाग ले रवे। हाँ। और मारे वास्ते त्या कांई बात की। हाँ। कियो मैं ई वास्ते की, माला मंगर देख पाछे। ए बाबा। नेतल बाई मन में विचार करियो महाराज, आ हालत कियां खराब होगी थांकी। हाँ, भूंडी हुई तम तो। ए कियो भाई, बे दलजी सोढा थारा पिताजी। हाँ, फादर। बे आ बात की बाई को बींद अमर होणो चाहिजे। ए बाबा। तो मारी तो कोई गलती कोनी, कियो मैं तो वो नारियल झिलाबा वाली टेम बूझ लेतो के भाई जी, ए मरसी कदां कियो। हाँ, कदां जासी है। हे भाई, मन कोई यान को सगस के बालो मिल्यो कोनी भाई, ये कोनी मरे। हाँ। अर हन कोई मन पाछो जवाब देता मारे तो कियो बांसड़ा ही पड़ता सीधा ही। जय हो। तो कियो महाराज? हाँ। अमर बींद भी इयां थोड़ी ठा पड़े। या, या। तो कियो मैं बतासूं थाने, बठे थे नारियल देर आय जाओ। बिरामण मना कर दियो, कियो मैं तो जाऊं ही कोनी। हाँ, कैंसिल है मामलो। अजी महाराज, थांको काम तो थे ही करस्यो। हाँ। कियो कह दियो ने कोनी पार पड़े। जय हो। अजी महाराज, पिताजी को कुआ दियो तो? हाँ। कियो नहीं, आ बात कुआ है भाई, भले ही वो जीवे चाहे नहीं जीवे। हाँ। जरा तो मोड़ जाओ। ए बाबा। तो कियो ठीक है। जय हो। तो भाई नेतल आपकी माँ ने कह्यो, माँ, हाँ। मारी सगाई रुणीचे रामदेव जी महाराज नाम करके अजमल जी के है। हाँ। बठे नारियल भेज दो। वाह, वाह। तो अमरकोट के माय दलजी सोढा ने राणी केवे, राजा साहब, आ कन्या आपको बर आप ही बता रही है, हाँ। तो आपने दिक्कत कांई है? जाओ। हाँ, नेतल बाई बढ़ के बोली, सुणो बिरामण भाई। भाई। मारो बर बीरमा मैं ही बताऊं, थे जाजो रुणीजा के माई। माई। अजमल जी के दोई कंवर बतावे, बांसूं करो सगाई। सगाई। आ छोटा रामदे, बड़ा बीरमदे, छोटक्यां सूं कर द्यो सगाई। तो कांई बिरामण पाछो रवाना हुवे एक दफा, और कांई वार्ता बणवा में आवे, कांई राम सबाई सुणे सा। राम नाम तो सब रटे, ठग ठाकुर और चोर। चोर। बिना प्रेम रीझे नहीं। हाँ। नटवर नंद किशोर। जय हो। आधी आधी रात भाई फेर वालो तड़ीको। ऊभी रे मूं तो करी जी चढ़ाया जी ओ, आधी आधी रात वो पैर वालो तड़को। श्री मूं करी वो चढ़ाई जी ओ। एक दो ये बासो बसियो गेला में, ए पूग्यो रुणीजा के माई जी ओ। एक दो बासो मिलियो गेला में, पूग्यो रुणीजा माई जी ओ। वारी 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 मारा द्वारिका रा नाथ। बापजी रो पार कोनी पायो जी ओ, घणी घणी खम्मा रे कंवरी तपीदार। ओ राज पिरावण हेलो पाड़्यो। ओ राज पिरावण हेलो पाड़्यो। सुणो अजमाल जी बाई जी ओ, घणी घणी खम्मा मारा द्वारिका रा नाथ। सुणो अजमाल जी बाई जी ओ, घणी घणी खम्मा वो कंवरी तपीदारी। है अजमल जी के मन कंवर बताया रे, अजमल जी के मन कंवर बताया। ए बाकी लाया जी सगाया जी ओ, बाकी लाया जी सगाई जी ओ। वारी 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 मारा द्वारिका रा नाथ। तारो पार कोनी पायो, जीवो रे जीवो रे जीवो जीवो। जियो जियो। घणी खम्मा वो कंवरी तपीदारी। बाल ने जी। भगत और भगवान की जय हो। ब्राह्मण पाछा सोना रूपा को वो नारियल ले। हाँ। एक एक पंचांग का पानड़ा ने तीन तीन बारी देखे, मन में विचार करियो, आपां आता सुण सरोदा हूँ निकलबाळा। हाँ। और आपां जगत गुरु कहीजा, आपणे में फोड़ो कियां पड़्यो। जय हो। मन में विचार करियो, विधाता का लेख है। हाँ। तो ई वास्ते कियो कोई फोड़ो पड़ गयो, लेकिन अब और आपां तो कियो चतराई हूँ चालां। जय हो। पाछा ब्राह्मण टेवा देख दिखाए बठूं रवाना हुयो है। हाँ। मन में विचार करियो, अब लिखोड़ी की तो कांई ठा आगे की कुण जाणे। हाँ। कांई ठा फोड़ो पड़ी जाए। हाँ। वो चालतो चालतो एक मनगढ़ंत बात बणा ली। अच्छा। वो ब्राह्मण। वाह, वाह। बा बात कांई बणाई, सोचो बीं के एक पाड़ोसी हो। अच्छा। वो सोचो कांई ठा बा दस्तूरी आपणी ओरूं जाए। हाँ। तो कियो आपां एक ब्राह्मण ने सीरी कर ल्यां। ए वाह वाह, पार्टनर बणा ले। हाँ। रिप्या तो कियो मन ध्यान आधा ले ही लियो। लेसी तो लेसी भाई, पोसावे। हैं? हाँ, पोसावे। बांका नाम भी कांई यार सेम ही मिलगा। ए अटपटा या नाम बांका। वो पेला गियो जिको नाम लालो। वाह भाई लालो। बीं पाड़ोसी को नाम एक बालो, वो दोन्यां का नाम मिलगा। ए लालो बालो। बीने कियो भाई बाला, कियो कांई भाई लाला। लाला। कियो एक सगाई करबा चालां। ए वाह वाह। कियो थे गिया ने घणा दिना। हाँ। कियो रे जा तो आयो और अब्बा तो उबाली है सगाई तो, पण कियो मैं ये देखूं। हाँ। भाई हुएड़ा में सब कोई सीर है। हाँ। अब वो बालो बिरामण वो होशियार हो। अच्छा। थोड़ी बातां कम करो हो सके तो। थाने मैं जणा कियो नी, आगे ना जाओ। सोच्यो है तो कोई गड़बड़। हाँ। नहीं, कत्ता बरसां तक तो माटो खुद घूम आयो। एकलो ही। अर अब कहे भले आधा ले लीजे, पण तू भी चाल। हाँ, कुछ मिस्टेक लागे मने। पण कियो चालो, आपणे कांई है। हाँ। आधी आधी रात पहर का तड़का पूग्या पोकरणा के मांई। मांई। पोकरण की पणियारियां बोली, सुणो बिरामण भाई। भाई। कसी दिशा सूं आया महाराज, आगे कसी दिशा ने जाई? जाई। हे पणियारियां, राज बिरामण भड़के बोल्या, सुणो ए पणियारियों बाई। बाई। अमरकोट में सोढा गांव आया, जावांला म्हे रुणीजा के मांई। म्हाने अजमल जी के कोई कंवर बताया जो बांकी ल्याया म्हे सगाई। सगाई। अब गांव की साख केवे, बाड़ा देवे। हाँ। तो हकीकत में ही जैसो जीव हुवे जिकी शोभा हो जाया करे। जाओ। राजा अजमाल जी खुद भी भगत हा। हाँ। और बांके वो भगवान को अवतार हो, तो बठे कांई बात की कमी? ए बाबा। हे महाराज, ठिकाणो तो ठिकाणो ही देख्यो, कियो बहुत आंका भाग्य ने धन्य है कियो। बढ़िया, बढ़िया। म्हे केवां जाओ कियो। हाँ। ऊंचा दिखे बांका महल माळिया, बांगर सूधा जाई। जाई। ए पारस पीपळ ऊभा बारणे, बांके केळ जब्बू के मांई। मांई। दोन्यूं बिरामण बात करंता बार कोनी लागी, पूग्या रुणीजा के मांई। मांई। राज बिरामण भड़के बोल्या, सुणो अजमाल जी ब्याई, घणी दूरां सूं आया खड़ियोड़ा। हाँ। थारी पोळ्यां बेग खुलाई। खुलाई। भगवान की दया सूं राजा अजमाल जी वो द्वारो खोल्यो। हाँ। और दोनों बिरामणां का दर्शन होया। जाओ, जाओ। और बहुत खुशी हुया। या हैप्पी। आपणा भाग्य ने धन्य है, घरां बैठ्या कियो सगाई आई है। ए, thank you. आओ बिरामणा, आओ, कठीने सूं आया? कियो अमरकोट सूं आया। ए, वेलकम। तो कियो आपके कंवर बतावे। हाँ। जो बांकी सगाई ले रहे हैं। वाह, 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 वाह। पाबूजी, हरबूजी, मेवाजी, मांगलिया जी, यही बठे बैठा। ए पंच। हाँ। या। आप श्री में कांई है के कला बरताता रामदेव जी महाराज। वाह, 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 वाह। दुखी हा जका ने सुखी कर देता। जाओ। झूठ बोलता जका ने पर्चा दे देता। या। तो ई वास्ते ने करीब करीब बापजी कहता बठे रुणीचा में। या, या, बापजी। हरबूजी कियो, कियो, अब कांई दादा भाई, कुण की सगाई आई है? कियो बापजी की सगाई आई है। ए, बापजी की आई है। अब वो पहली बिरामण गियोड़ो, हाँ। वो लालो विचार करियो रे गड़बड़ होगी। या। कम से कम 60-60 बरस का तो है। या। अर आंका बापजी है जणा कियो 80 बरस सूं कम कोनी। ए, 99 का ही है बे तो। जीवे तो बणड़ो हो ही कोनी। हाँ, हो ही जाबा को ही है। पण कियो अब के कोई बात कोनी, दो बिरामण हां। हाँ। छूटी तो दोन्यां का छूटी करे। ए, 50-50 अजीब बात ही। तो कांई भगवान की दया सूं। हाँ। राजा अजमाल जी श्री रामदेव जी महाराज ने हेलो लगावे। हाँ। अर कांई भगवान दर्शन दे देवे। अरे। कांई अमर वार्ता। अरे साहब। हाँ। नाम भगवान कोई रियो। हाँ, क्या कियो? हाँ, यान कियो है। हाँ। अजमल जी बाबा जी हेला पाड़िया, नान्या हाजर आई। आई। अमरकोट से आया नारेला, नारेला झेलण ने बेगा आई। वाह, वाह। सोना घेरो चटियो, रूपां की दड़ियां, दड़ियां रमता बेगा आई। आई। भगवान श्री रामदेव जी महाराज। हाँ। घट घट का जाणे अंतर्यामी। जय हो। सोचो बिरामण तो आगे से ही दुखी हुयोड़ो आयो। ए बाबा। इयान का रूप के मांय दर्शन दिया, बढ़िया, थोड़ो सो चमत्कार तो दिखा दियो। हाँ। सोना को चटियो, रूपां की दड़ियां। अरे, अरे। ए दड़ियां रमणता बेगा आई। आई। तो अजमाल जी बाबा जी हेलो लगाता ही महाराज कुंवार कहीं के सूरज पोल में जद प्रवेश हुया। हाँ। जद एकदम से कोई मरकरी को चानणो हुआ ना, तेज सूरज भगवान को। हाँ। जियान बिरामण का यहाँ क्या पड़े लगा, क्यों माटो सूरजी दो उगे की बालाट है। हाँ। क्यों, क्यों यार, अठीन बहुत उजास हो रही है अब। ए बाबा। जिठे महाराज कुंवार आता ही तो गलपटी खाएगा, तो चरे। या। बे राजा अजमाल जी पूछो जी महाराज। हाँ। आ थाके गड़बड़ कताक दिनां हूँ है कियो? आ मिर्गी कदऊँ आवे है थाने? बे पाछा सावचेत हुया, महाराज कुंवार भी आपका रूप ने थोड़ो शीतल करियो। ए डाउन करियो थोड़ो। अजी कियो, माके क्यों गड़बड़ कोनी। हाँ। पण मने आ विश्वास हुगो। हाँ। के अमर बींद यान का हुए। यान का हुए बे हजबैंड। बी लाला के जल्दी लालो कियो, लाला। हाँ। क्यों काई? क्यों नारियल झिला द्यां, चालां। चालां, सही रे। श्री रामदेव जी महाराज पूछे। हाँ। क्यों काई मामलो है, सगाई वालो है तो खोटी मत हूजो, क्यों मैं सगाई कोनी करां। अच्छा। कारण है? हाँ। क्यों कारण काई? क्यों मके दो तीन चार बातां केड़ा असे जो कोनी करां। वाह, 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 वाह। तो रामदेव जी महाराज और बठे हरभू जी महाराज। हाँ। बांके दोन्यू मौसिया भाई आ जो बांके दो चार शब्द हुए। जाओ। अरे क्या ने ल्यावो आपणे रे। अरे सोडा की जायोड़ी। मैं तो कोन ल्यावां भाई रे क्यों। हाँ। अरे मां कने दमड़ा कोनी जी, क्या ने ल्यावो रे आपणे सोडा की जायोड़ी। मां कने दमड़ा कोनी जियो, वारी वारी मारा द्वार कराना। बाप जी रो पार कोनी पायो जी, घणी घणी खम्मा वो केवरी तपीदारी रे। सच्चिदानंद भगवान की जय हो। महाराज कुंवार के क्यां ने ल्यावो, सोडां की जायोड़ी, म्हां कने दाणा कोनी। हाँ। लंबा बान बैठ जाए। 6-6 मना का। और पावणा पी आ जासी तो जिमावां कांई? ए बाबा। हरबू जी कियो, नहीं महाराज, बात झूठी। हाँ। लखी बिणजारा जी अणका आपका सेवक है। सेवक। अगर एक ही बाळद ढाळ देवे, हाँ। तो पूरो गांव ही परणीजो। जय हो। भगवान रामदेव जी महाराज कियो तो पछे धान हुई तो कांई हुए, भगवान ने कियो, अरे ज्यादा नहीं तो ही कियो उतार चढ़ाव की दो तो भरिया हो जासी, बींद की ड्रेस हो जाई, बा कठूं ल्यावां? हाँ। कियो महाराज, झूठी बात। हाँ। बाण्या भोज थां जियाण का, थांके सेवक है, कपड़ा की जाजां चाले। ए बाबा। तो महाराज कुंवार आखिर में हाँ। कियो मैं 3 दिन थांके भेळे रेस्यां। अच्छा। और चौथे दिन पड़दो लेस्यां रे भाई। जाओ, जाओ। सफा इनकार होगा। वाह, वाह। हरबू जी सोच्यो, आपणा घर की तो ऐसी होसी। ए, इंसल्ट करासी। अब तो आपणे कने एक ही उपाय बची है। हाँ। हुए कोई पूत सपूत तो माँ बाप को कहणो जरूर माने। तो कियो आपां तो मौसी ने केवां। हाँ। जो माता मैणादे जी का केबा सूं अगर वो सगाई कर लेवे और नारियल ले लेवे तो बात रह ही जावे। तो कांई माता मैणादे जी रामदेव जी महाराज ने केवे। हाँ। अर कांई भगवान श्री द्वारकानाथ सुणे तो कांई अमर वार्ता बणबा में ही। अबे साईं। हाँ, माता मैणादे कंवर की बड़े गांव बोली रे। माता वो। गुरु महाराज की जय हो। सनातन धर्म की जय हो। आ भगवान की दया सूं केवे माता मैणादे कंवर की बड़के बोली, सुण रे नान्या भाई। भाई। ऊत्यो पूत्यो बेटा पीर जी कुआवे, गादी कंवारी रे जाई। आ तंवरां की। तो नारियल तो तने झेलणो ही पड़सी रा, सगाई तो करणी पड़सी। तो सोना रूपा का नारेला झिलगा गढ़ रुणीजा के माई। माई। मंगलाचार गावण्या गावे, घर घर बटे बधाई कंवर का ब्यावा की। या, या। पीर बड़ा पृथ्वी का राजा, कमी न राखे काई। काई। काना सुण्या का पाप कट जावे, दिल धोखा मिट जाई। वाह, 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 वाह। सहस कला का धणी रामदेव जी की जुग में जोत सवाई। तो भगवान की दया सूं रामदेव जी महाराज की सगाई होगी। अरबू जी ने रामदेव जी महाराज केवे। हाँ। केवे रे अरबू। हाँ। बोले, हाँ दादा। क्यों म्हारे काम पड़्योड़ो कोनी, सगाई वजह काई करे? पीला चावल। जणा कियो बाबा। हाँ। पीला चावल करो अब तो। और काई तो। तो कियो जणा तो आपणे एक काम करो। हाँ। थे पीला चावला की तैयारी करो और कियो मैं बाई गनायतां ने आपणे पड़ोसियां ने भेळा कर ल्याऊं। बो लालो कियो बाला। हाँ, अब देख। कियो काई? हाँ। कियो बा आपणो काम होगो, चालो कियो। ए, चालवा में फायदो है। अरे तो कियो चालां हां, इतनी जल्दी क्यों करे? नहीं, नहीं, कियो चालो ही। हाँ। बीके काई बहम बण्योड़ो पेली को। अच्छा। हाँ। कियो माठा दस्तूरी तो करसी, पण अकेला में कोनी करे, 10, 20, 50 आदमियों के सामने करसी है। ए, गुआड़ में। भगवान श्री द्वारकानाथ जाण गा कियो ब्राह्मण डरगा। ए, कांपे। बिरामणा रे, बिरामणा। हाँ। अब कियो कोई रसोई पाणी को? हाँ। कियो बस ठीक है महाराज। कियो नहीं, नहीं। हाँ। कोनी, कोई बात की कमी कोनी। जय हो। जो मर्जी आवे, हाँ। वो भोजन आपने मिलसी। वाह, वाह। कियो देख लो, मैं तो अब सीधी खावां, कियो जको मैं तो बणा री खावां। तो म्हाने तो पेट्यो दे दियो, कियो दो एक आदमी को। महाराज कुंवार कियो अरबू जी। हाँ। कियो बोलो। हाँ। भंडारा में जाओ। हाँ। और पांच चावल दे दियो कियो आने। ए, पांच चावल है। बोले तो राइस। और महाराज। हाँ। कियो छोटा हूँ छोटो एक मिरियो दूध को घाल दियो, ज्यादा मत घाल दियो। हाँ, वही बधीक में। हे महाराज, कियो बाटी तो बणासी। हाँ। अरे कियो 1.25 सेर माने 125 ग्राम आटो दे दे। 125 ग्राम ही। ओ आइटम बिरामणा ने दे दियो, बड़ो डेगचो दे दियो। हाँ, 5 किला को। 10-20 थेपड़ियां दे दी, कियो बिरामणा बाटियां बणाओ। और खाओ। और खीर बणा ल्यो, और हाँ। दूध ल्यो, ए चावल ल्यो। मोकळो है आइटम। हाँ, तो वही एक है। हाँ। बे दोन्यू बिरामण ओळे ओळे बोले, लाला कियो काई भाई बाला? बाला, बाला। तो कियो आंको काई करां? हाँ। कियो करां काई? ए पांच चावल है जको कियो भाई संपत्ति कर, या तो तू तीन चेप ले और मने दो दे दे। या मैं चेप ल्यूं पांच। अकेलो ही। हाँ। हंसी मस्करी कर ली बे तो। ए बाबा। यार, आ कोई रसोई हुआ कियो? हाँ, शर्म कोनी आवे ने। 125 ग्राम कियो दूध दे दी और पांच चावल दे दिया। हाँ, फिर आ कियो बधीक फिर। बाने काई वो रूप दिखे और बे पचाड़ लागी ना दो तीन। हाँ। बा एक दिमाग में ही। अच्छा। कियो रे, ओ कोई ये साधारण मिनख कोनी है। हाँ। ओ कहवे जियां करनो पड़ी आपां ने। वाह, वाह। भले ही वो दूध बळ जाए, भले ही चावल बळ जाए। ए, करनो पड़ी सूण का तो। पण नेकणो तो पड़सी। हाँ। बी डेगचा के मायने ले भगवान को नाम जोड़ परात। हाँ। अर बा चावल नाख दिया, एक मिरियो दूध को घाल दियो। नीचे बे थेपड़े सिलकार छोड़ दी। 125 गिराम आटो जिकी दो बाटियां बणाई। ए वाह वाह भेरू जी की। कुछ देर। हाँ। बिरामण कियो। हाँ। लाला कियो, काई भाई बाला कियो, बळगी उली, अब चालां। हाँ, चालां घरां। तो भगता। हाँ। बी जगरा के मायने। हाँ। बे बिरामण देख्या। हाँ। तो भगवान बाने एक सत्ता और दिखाई। वाह वाह। जो वो बिरामण बाटियां काढ काढ रे मेले, बाकी बे दो बाटी निमड़े कोनी। या, या। कियो लाला, बी ढकणा ने उगाड़ी को मतलब। हाँ, इमी क्यों है? ढकणा ने उगाड़े जको पूरी बार डेगचो भरेड़ो खीर को सीजे। हाँ। वो बिरामण बी कन देखे और वो बिरामण बी कन देखे। आपसरी में। बाकी जीमे कोनी। या। महाराज कुंवर की नजर पड़गी, बिरामणा रे बिरामणा। हाँ। कियो जीमो क्यों कोनी? हाँ। बस, कोनी जीमां कियो। या। अरे बिरामणा हो काई? कियो नहीं, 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 नहीं। हाँ। बिल्कुल कोनी जीमां। वाह, वाह। अरे तो बात काई, कियो कह दियो ने, गास कोनी खावां ईको। रीजन। अरे मतलब बताओ, कियो मतलब काई? हाँ। ए चावल काई ठा कस्या देश का है, कस्या देश को दूध है, कस्या देश को आटो। ए बाबा। मेह कतो सो छोड़ियो और 20 गुणा, 50 गुणा बणगो। हाँ। अगर म्हे खा लिया, हाँ। अरे म्हांका पेट में कतो बणे तो म्हे तो मरां। मरां, आपरो आवे। तो ई वास्ते महाराज म्हे तो कोनी जीमां। जा हो। महाराज कुंवर सोच्यो, हाँ। एक रगड़ो हुवो तो कला बताई तो ये डरगा। ए टेंशन में। हे बिरामणा। हाँ। आ तो कोई सत्ता ई दिखाई हूँ, थाने बठे कोनी। ए, वो तो मायनो ही है थोड़ो सो। लेकिन बे बिरामण माने की कियो नहीं, म्हे तो मानां ही कोनी। हाँ। कियो थे कद मानो? हाँ। कियो म्हे तो पहली हाथ जियाण का दिखाओ म्हाने कर। हाँ। अगर थांकी कला ई है तो। जा हो। म्हे तो जणा विश्वास करां पर। वाह, वाह। महाराज कुंवर भाई पांच चावल बोई, एक बिरियो दूध को भाई दो बाटी। हाँ, अब जीम ल्यो थे। जरा बे बिरामण मान्या। हाँ। हड़बू जी ने कियो, अन पांच पांच मोहरां भेंट की दे दे। हाँ। हीरा पन्ना को थाल घाल दे। वाह, वाह। तो ई प्रकार से रामदेव जी महाराज की सगाई होगी। जा हो। और बिरामण पाछा दक्षिणा ले अमरकोट में आई जावे। पीर बड़ा पृथ्वी का राजा कमींद राखे काई। काई। कानां सुण्या का पाप कटे, दिल धोखा मिट जाई। वाह, वाह। शेष कला का धणी रामदेव जुग में जोत सवाई। सवाई। बोलो द्वारकानाथ की जय हो।